गंजाम जिलार गुमा गंजा रंभा दिन थिला ओडिशार स्वतंत्रता संग्रामी माने लुणे मुठे मारिबा पई ब्रिटिश मानक सहित युद्ध करथिले। स्वाधीनतार पूर्ववर्ती समय कथा ए माटीर लड़ुआ पुओ माने लुण मारिबा पई जोटको ब्रिटिश माने बैन करथिले बंद करथिले लुण मारिबा पई सशस्त्र संग्राम चलिथिला। ए गुमा माटी रे गंजा माटी रे लुण मारा जाउथिला। आज को 100 वर्ष पर सौभाग्यवशतः आम अनुष्ठान पीसवेल पहुंची यही से पवित्र माटी जो माटी लुण तैयारी हुए देखिपे केमी लुण बंध या लुण गुड़ी को संरक्षित भाव में रखा तंबू मध्यम कहीं वर्षा जल संपर्श आसले ताहा नष्ट हो जापे। देखिपे विस्तीर्ण विस्तीर्ण राजपथ को लगी रही विस्तीर्ण अंचल हुए लुण खटिखिया मूलिया मजदूरी स्वप्न हूँ लुण। पखाड़ भात को लुण टिके हेले गरीबर कंसारे पखाड़ संपूर्ण मजा था। पखाड़ भात को लुण टिके पियाज ये हूँ आम अस्तित्व ये हूँ आम अस्मिता। थे मन अच्छी गांधी लवण आईन जो भंग करते तार प्रतिवाद स्वरूप ओडिशा आईन मान आंदोलन प्रभाव पड़ा। ओडिशा वीरपुत्र मैंने निरंजन नायक भली जड़े विशिष्ट स्वाधीनता संग्रामी मान तत्वावधान में अंचल प्रति श्रमजीवी लुण मारे संकल्प विस्तृत भूमिका आप देखुए लंबी जाइए सुदूर प्रसाद चिलिकार गुहाण पर्यंत यही आर पाखक आप देखिपे कि भग्न कोठरी रही ब्रिटिश अमलर कोठरी दीर्घ दिन धरी ये लुण मारा जाऊला लुण रप्तानी होता। धन्यवाद आज विशेष कार्यक्रम जगह जो जगह लुण को संरक्षित कर रखा जाए आप देखिपे वर्षा जल संस्पर्श न आसवाई कि नड़ा चाल छुप घंटा सूता ये सब मध्यम लुण को संरक्षित कर रखा जाए जहाँफल कि लुणटी नष्ट हे तो कौन लुण मारुवा लोक मैंने ना आम से भेटी पारि ना कि आम से निकट गाँव को जीवु से लोक धाड़ी बांधि रही लुणा गदा को आप देखिए मो पाखे अच्छा। समस्त नमस्कार आम आसिकी पहुँचू यहाँ कौन एरिया लक्ष्मीपुर लक्ष्मीपुर मैंने हुमा हुमा हुमार लक्ष्मीपुर। अच्छा ये जो बर्तमान आम देखु विस्तीर्ण एरिया ये लुण चाष होता पाखापाखि केते वर्षर आपणकर नजर केते वर्षर यहाँ आम आम तो जानू आम बुढ़ा बापा माने पुरुष पुरुष चाष हो। अच्छा ये जो चाष हो पानीटा कौट आस तो आमर समुद्र समुद्र नाल जुआर आसिले से नाल फुल फुली आसो। अच्छा आसला जो नाल जुआर घंटाटे आसो से घंटाटे भर जो पलि जुआर से सब माने ये पकाए ब्रेक अच्छा से बांधे बांधला पर ए पानी जो जगह जिते आसो न बांधिले से पानी जगह आउ थे पलैब से जुआर मान टाणी पानीटा आसला धीरे धीरे इाड़ को पूरा इाड़ आसला से बंधा हम बंधा पानी फुल हो से माने पंप साहाଯ୍य से पानी सब उठाई भरा हम। अच्छा अच्छा भरी सारापर आप धीरे धीरे कहते प्रोसेस करेंगे। हाँ अब धीरे धीरे माने 5टा कि 6टा बड़ कियार थी 5टा कि 6टा थी एपटे यहाँ बड़ कियार सब ए पानी फास्ट माने कंचा पानी आसो धीरे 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 माने गोटे गोटे कियार जाए से पानी माने लुणी अंश बढ़ी मीठा अंश कम कम पड़ेगा लुणी अंश बढ़ी बढ़ छोट छोट कियार मान थोड़ा से पानी जो पूरा लुणी अंश पड़े आस सब माटी पर लुण सब तीन दिन छाड़दे 3 दिन छाड़दे बेकार काम माने गोटे जो बैच बाहर करने लुण टोटाल केते दिन लगुच प्राय 2 मास लगे 2 मास लगे 2 मास है धरत आप गोटे एकर जमी अच्छी केते लुण पाँच आम 2 मास बोले माने वर्षा देखी तो वर्षा जो न 3 मास कि 4 मास है माने गोटे एकर रे प्राय ग्रामर मुख्य मान सहित आलोचना कलापर आम आसिलु से लुण गादी देखापी
ପୂର୍ବରୁ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖେଇଥିଲୁ କି କିଭଳି ବର୍ଷ ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ଲୁଣ ଗାଦିକୁ ଘୋଡ଼ା ଯାଇଥିଲା, କିନ୍ତୁ ଏଠି ମୁକୁଳା ଲୁଣ ଗାଦିକୁ ଆମେ ଦେଖିଲୁ। ଆମେ ସମସ୍ତେ ପ୍ରକ୍ରିୟାକୁ ବୁଝିଲୁ, ଟେକ୍ନିକ୍ ବୁଝିଲୁ। ହରିକୃଷ୍ଣ ଭାଇ, ରଶ୍ମିତା ସେମାନଙ୍କ ସହିତ କଥା ହେଲେ, ସେମାନେ ଆମକୁ ସହଯୋଗ କଲେ, ଆମେ ସବୁ କଥା ଜାଣିପାରିଲୁ। ସତରେ କେତେ ପୁରୁଣା ଏ ପଦ୍ଧତି। ଦେଖନ୍ତୁ କ୍ଷୁଦ୍ର କ୍ଷୁଦ୍ର ପିରାମିଡ଼ ଭଳି ରହିଛି ଲୁଣ ଗାଦି। ଆଗକୁ ଆଗକୁ ଲମ୍ବି ଯାଇଛି, ଧାଡ଼ି ବାନ୍ଧି ଠିଆ ହେଇଛି। ଏଠି ରହିଛି ଛୋଟ ଘର, ଯେଉଁଥିରେ ପଥର ହେଇଛି ଟାଣ ହେଇକି ରହିଛି। ଗାଦି ବହୁତ ଟାଣ ଅଛି। ମୋତେ ହାତ ମାରୁନାହାନ୍ତି, ଏ ଗାଦି ବହୁତ ଟାଣ ଅଛି। ସତରେ ପ୍ରକୃତିର ଦାନ, ଏ ଅମୃତ ଦାନ ହେଉଛି ପ୍ରକୃତିର। କୁହାଯାଏ କେବଳ ଖରା 4 ମାସ ଏଠି ଲୁଣ ଚାଷ କରାଯାଏ। ଏ ସମସ୍ତ ଅଞ୍ଚଳରେ ଲୁଣ ମାରାଯାଏ, କିନ୍ତୁ ଯେହେତୁ ଶ୍ରମିକମାନଙ୍କର ପୀଡ଼ା, ଶ୍ରମିକମାନଙ୍କର ଚିନ୍ତାର କାରଣ ହେଉଛି ବହୁ ମାତ୍ରାରେ ଅର୍ଥ ଉତ୍ପାଦନ ହୋଇପାରେ ନାହିଁ। ଏହା ଯଥାସମ୍ଭବ ମୌଳିକ ବୃତ୍ତିକୁ ନେଇ ସେମାନେ ବଞ୍ଚିବାକୁ ବାଧ୍ୟ ହୁଅନ୍ତି। ଯାହା ବି ହୁଏନା କାହିଁକି ଆମେ ଆଜି ବୁଲୁଛେ। ଆପଣମାନେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହୋଇଥିବେ ଏଇସବୁ ଅଞ୍ଚଳକୁ ପାଣି ଆସିଲା କେମିତି। ବହୁତ ସୁନ୍ଦର ପ୍ରଶ୍ନ ହରିକୃଷ୍ଣ ଭାଇ ପ୍ରସ୍ତାବ ପକାଇଥିଲେ କି ପାଣି କିଭଳି ଆସିଲା। ସମୁଦ୍ର ଏଠାରୁ ମାତ୍ର 2 କିଲୋମିଟର ଦୂର ହେବ। ପାଣି ପାଇପ୍ ଯୋଗେ ପାଣି ଆସେ, ଗୋଟେ ଜାଗାରେ ମୋତେ ବୋରିଂ କରିବାକୁ ପଡ଼େ। ଆପଣ ଦେଖିପାରୁଥିବେ ଛୋଟ ଛୋଟ ଚାଙ୍ଗାରା ରହିଛି, ଜାଗା ରହିଛି, ପାତ୍ର ରହିଛି। ଏଇ ସେ ପାତ୍ର ଯେଉଁଥିରେ ଲୁଣ ଅମଳ କରାଯାଏ। ଦେଖିପାରୁଥିବେ ଯାହା ଆଜି ବହୁ ଜାଗାକୁ ବୁଲି ଆସିବ। ହରିକୃଷ୍ଣ ଭାଇ ଟିକେ ପରୀକ୍ଷା କରୁଛନ୍ତି ହରିକୃଷ୍ଣ ଭାଇ। ରଶ୍ମିତା ବି ଭାଇଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରୁଛି। ସୁଦୂର ରାଜଧାନୀରୁ ଆସିଛନ୍ତି କିସମିଲ ସ୍ୱେଚ୍ଛାସେବୀ ଅନୁଷ୍ଠାନର ସକ୍ରିୟ ସଭାପତି, ସମ୍ପାଦିକା ନିରୀକ୍ଷା କରୁଛନ୍ତି। ହରିକୃଷ୍ଣ ଭାଇ ଅଞ୍ଚଳ ଯିବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଭାଇ ଦେଖୁଛନ୍ତି ଜାଗାକୁ ଯାଇ। ହରିକୃଷ୍ଣ ଭାଇ ଫେରିଯିବା, ସମୟ ହୋଇଯାଉଛି, ଫେରିଯିବା। ଭାଇ ହାତରେ ନିଜେ ପରୀକ୍ଷା କରୁଛନ୍ତି। ଇଏ ହେଉଛି ଲୁଣ ପ୍ରସ୍ତୁତିର ପ୍ରୋସେସ୍। ଦେଖନ୍ତୁ ପୁରା ଲୁଣ ଧୀରେ ଧୀରେ ବସୁଛି। ସବୁ ଲୁଣ ଧୀରେ ଧୀରେ ବସୁଛି। ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟ ସରିବା ପରେ ଆମେ ଏଥର ବାହାରିଲୁ ପୁଣି ଥରେ ଆମର ଗନ୍ତବ୍ୟସ୍ଥଳକୁ। ମନେ ରଖନ୍ତୁ, କେବଳ ରାଜପଥରେ ବୁଲିଗଲେ ହେବ ନାହିଁ। ଟିକିଏ ଆପଣ ରାଜପଥର ଦୁଇ ପାର୍ଶ୍ୱରେ ଥିବା ଲୁଣ ଗାଦିକୁ ଟିକେ ବୁଲି ଆସନ୍ତୁ, ଅନୁଭବ କରନ୍ତୁ ପ୍ରକୃତିର ନିଆରାକୁ। ପାଖରେ ଅଛନ୍ତି ରଶ୍ମିତା, ଆମର ସମ୍ପାଦିକା। ସେ ନିଜର କିଛି ଅନୁଭୂତିକୁ ଆମ ଆଗରେ ସେୟାର କରିବେ। ସଭାପତି ଆମର ହରିକୃଷ୍ଣ ଭାଇ ଅଛନ୍ତି। ଆମେ ପୁଣି ଥରେ ବିଦାୟ ନେଉଛୁ ହୁମାରୁ। ଠିକ୍ ଅଛି, ମୁଁ ହରିକୃଷ୍ଣ ଭାଇ କିଛି କହିବି, ସେ ନିଜର କିଛି କଥା ରଖିବେ। ଦକ୍ଷିଣେଶ୍ୱର ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ, କାରଣ ଆପଣଙ୍କର ଚେଷ୍ଟା ଆଉ ଆମର ମଧ୍ୟ ପ୍ରୟାସ, ଉଭୟଙ୍କର ଚେଷ୍ଟା ପ୍ରୟାସ, ଦୀର୍ଘ ଦିନର ଯୋଜନା ଆଜି ସଫଳ ହୋଇଛି। ଖୁସି ଲାଗିଲା ଏବଂ ସେ ଲୋକମାନଙ୍କୁ ଭେଟିଲୁ ଯେଉଁମାନେ ଲୁଣ ମାରିବାରେ ବ୍ୟସ୍ତ ରହୁଛନ୍ତି ବା ତାଙ୍କର ଜୀବିକା ସେଥିରେ ନିର୍ବାହ କରୁଛନ୍ତି। ଇଏ ହେଉଛି ସେ ପାଖରେ ଜାତୀୟ ରାଜପଥ, ଯାହା ସଂଯୋଗ କରିଛି କଲିକତା ଠାରୁ ଚେନ୍ନାଇ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ଇଏ ହେଉଛନ୍ତି ଦକ୍ଷିଣେଶ୍ୱର ଜେନା, ଇଏ ହେଉଛନ୍ତି ସମ୍ପାଦିକା ରଶ୍ମିତା ବାରିକ।